सातवां अध्याय कारक को रिवाइज करने वाले हैं। कारक काफ़ी इंपॉर्टेंट चैप्टर है। सीजीएल 2024 में जो 28 जनवरी और 22 सितंबर को हुआ था, उसमें कई प्रश्न पूछे गए थे। 28 जनवरी में एक प्रश्न पूछा गया था जिसका सही ऑप्शन नहीं था, तो वो चीज़ आपको पढ़ते दौरान अभी समझ में आ भी जाएगा या आप ध्यान भी दिए होंगे। यहाँ पे बताया गया है, कारक का 8 भेद होता है। ये प्रश्न पूछा जाता है, याद रखिएगा, 8 भेद होता है। अब कारक कहते किसको है? क्रिया का संबंध अलग अलग शब्दों के साथ क्या है, यही बताता है कारक। जैसे हम एक व्यक्ति हैं तो हमारा संबंध अलग अलग लोगों के साथ अलग अलग होगा। किसी के साथ माँ बाप का रिश्ता होगा, किसी के साथ दोस्तों का रिश्ता होगा, किसी के साथ मामा मामी का रिश्ता होगा, किसी के साथ अलग रिश्ता होगा। तो हम वही रिश्ता ढूंढते हैं, क्रिया के साथ दूसरे शब्दों का रिश्ता। जैसे यहाँ पे एक एग्जाम्पल दिया है, कर्ता कारक। कर्ता का कोई चिन्ह नहीं होता है। काम करे वाला को हम कर्ता कहते हैं, जैसे कि ऊपर वाला हमारा कर्ता धर्ता, ऐसा हम कहते हैं। जतरू गछ चगलक, क्रिया का संबंध चगलक गछ हो गया, चगलक क्रिया हो गया। अब इसका संबंध हम किससे ढूंढ रहे हैं? जतरू से। तो जतरू क्या कर रहा है? काम करने वाला है, तो इसको कर्ता कर दिए। तो यही कारक बताता है। क्रिया का संबंध जो दूसरे शब्द से होता है ना, उसके बारे में ये बताता है कि काम करने वाले को कर्ता कहते हैं, काम का फल जिसके ऊपर पड़ता है उसको कर्म कहते हैं। जैसे कि यहाँ पे है कर्म कारक, जेकर ऊपरे क्रिया कर फल पड़ेला। क्रिया के करे वाला के कर्ता कहती और क्रिया कर फल जेकर ऊपरे पड़त है, से के हमनी कर्म कहती। जैसे हम कहते कि बेस काम करब तो कर फलो हमके बेस मिली, खराब काम करब तो फलो खराब मिली। तो गोलू भोलू गोलू के मारलक, तो मारे क्रिया हो गेलक, मारे वाला के है के? भोलू, तो कर्ता हो गेलक। लेकिन मारलक तो प्रभाव केकर ऊपरे पड़लक? गोलू ऊपरे, तो गोलू हो गेलक कर्म। वह तरी अगला कारक है करण कारक, काम जेकर सहायता से। फिर क्रिया का संबंध एक शब्द से पता चला थे, जेकर से हमके पता चला थे कि उस शब्द कर सहायता से या उकर सहायता से वो काम हुआ थे। जैसे यहाँ जेकर मदद से काम होएला, इकर परिभाषा देवल है। रिजु टांगा से गछ काटलक, तो काटलक हो गेलक क्रिया, लेकिन केकर सहायता से? तो टांगा कर सहायता से। तो टांगा कर संबंध क्रिया से फिर से पता चललक और से एकर चिन्ह है के। तो ई तरी क्रिया का संबंध जे शब्द से पता चलत है ना, उहे बताथे कारक कि उकर संबंध कैसन है। तो अगर संबंध से पता चला थे कि उकर सहायता से हुआ थे, तो उके हमनी का कहथी? करण कारक। संप्रदान में लाई लागिन लाई ले के है, जेकर ले काम हुआ थे। मैया ले फराक किनली, केकर ले? तो मैया ले। तो क्रिया में क्रिया हो गेला किनली और मैया ले, इकर संबंध मैया से का पता चला थे? उ काम मैया ले करल जाए, तो इके हमनी का कहती? संप्रदान कारक। फिर है अपादान कारक। अपादान में है छूटे कर गछ ले कटहर गिलक, गछ अलगे रह गेलक, कटहर अलगे रह गेलक, तो यहाँ छूटे कर बोध हुआ थे। फिर है संबंध कारक। सीधा सा मतलब है केकरू से संबंध पता चला थे। क कर केर इकर चिन्ह के। जैसे ई साहिल कर स्कूटर के, केकर स्कूटर है के? तो साहिल कर स्कूटर है के। अधिकरण में होएला आश्रय, एकर मतलब होएला आश्रय, ए में ऊपरे इकर चिन्ह के। बाबू चौकीए में, अगर चौकी नहीं रही तो बाबू कहाँ, केकर ऊपरे रही? नहीं है, तो बाबू के आश्रय के देवत है चौकी। संबोधन के संबोधित करी ले, ए रे हो अरे, संबोधन बोलाई किया खोजे के ले। ए छोड़ी घर जा, ए ना हिने आबे। तो ई तरी ई जे है।